बाई को बुलाय केर सासू पूछी रे, कीकर बरसी मायरो, थारे कितरा लायो भेष? कि थारो मायरो भरे कीकर, किता भेष लायो, मने बता। और महाराज, नैनी बाई री सासू नैनी बाई ने डोढ बोल परी केवे। और अठीने जराणे की बीनणी हेलो मारे कि देख, देख, आ थारी जेठाणी भारिया मारे, माथा माथे भेष ऊंचोड़ा है, गठड़ी ऊंचोड़ी है। डोढ में कांई केवे, अरे होळे होळे हालो बहू, गठड़ी होसी भार राम जी, होळे होळे चालो बहू। अरे वराळां री बीनणी तू घूंघीटा उतारे। ये सोवारो बहू घर में काम करे जी। अरे देखो म्हारी बीनणी पर घूंघीटा पड़े। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। कि होळे होळे चालो बहू, गठड़ी होसी भार। ए नरना की बीनणी, तू बुगचा उतार, माथा माथे भेष री भारी ऊंचोड़ी है, जकी तू उतार। अब नैनी बाई आंख्यां में आंसू भरियोड़ी कि हे भगवान, ओ दुख है जो म्हारे क्यों लिख्यो? हमारा जे म्हारा बाबा जी, जे म्हारा बाबा जी, बोलाए। तो टूटोड़ी टपरी में देता देरा क्यों जाए। जे म्हारा बाबा जी लाता मायरो मोलाए। सासू जी मिलता सुसरो जी, मायरली फेरा। बूढ़ा भला म्हारा बाबा जी, ने थे किसड़ा ही कीजो। ओ म्हारा बूढ़ा बाबा जी, थे जीवता रीजो। बाबा जी ने दे मैं हरि रे हरि मायरो नी लाया रे आया तो खरी। महाराज, जे म्हारा बाबा जी मायरो लाता मोलाए, तो थे टूटोड़ी टपरी में देता क्यों जाए? थे टूटोड़ी टपरी में थे डेरा नी देवता। पर जे म्हारा बाबा जी लाता मायरो मोलाए, और सासू जी सामू जाता, ससुरो जी बायड़ली फैलाए परा लाड मोड कर परा लेर आवता। लारला गनायतां ने ज्यों थे मोटी मोटी हवेलियां मांयने डेरा दिया, ज्यों म्हारा पिताजी ने थे अठे डेरा नी देवता, बारे घणा लाड मोड करता, क्योंकि गरीब आदमी रो कोई मोल नी लिया करे महाराज। गरीब आदमी ने कोई नी पूछा करे। पैसा घणे हाजी हाजी करी, पण कितो ही फूटड़ो हो भले, पण हाजी हाजी करी हुई महाराज। क्योंकि पैसा बिना आदमी रो कोई मोल नहीं। केवे कि भूंडा भला म्हारा बाबा जी थे किसड़ा कीजो, ए मारा बूढ़ा बाबाजी, थाने मारी उम्र लागी तो थे जीवता ही रीजो। क्यों? क्योंकि बाबाजी ने देख मैं हरी भरी, पर कम से कम मायरो नी लाया तो मारे अठे आया तो खरी। ये मायरो नी लेवे आया तो भी मारो मान बढ़ाए कि कम से कम आज 30-35 साल बाद में मारा पिताजी मारो मिलने आया है। अब मारा अठीनो नरणो देवर आयो। इतो भोळीलो, कहूं नी, बिने हळिया धार में फटफट कांकरा नाख दे। बिने बिल्कुल कोई नी कोई परेशान, एक एक दिन में एक एक दिन परेशान किया बिने, रोटी नी खावे। अब केवे कि आया तो मैं दर्शन पाया, थे मेल दो घरां, एर बेई देख्या पछे मां तो लाजां ही मरां। कियो एर पाछा मेल दो घरां, दर्शन कर लिया, बहुत बढ़िया काम है। नैनी बाई कियो कि रे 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 हठीला देवर, तू गर्भ न बोल, और पैसा बिना मानवी रो कोडी है तो मोल। पैसा बिना मानवी रो कोई मोल नहीं है। और केवे, अठीनो मारो बाप मांगे और थे बांध लीजो पाग। थे मारो बाप बेटा मांगे मंगतो वेला, लेकिन थे मारा बाप भी मोटा मंगता हो, क्योंकि थे मांगण वाला करूं मांगे तो मोटो मंगतो होई बताओ। क्या करे कि तुलसी वो नर मर गया जो पर घर मांगण जाए, अरे उससे पहले वो मरा जो होते ही नट जाए। कन हुए तो के बारे में तुम्हारा कि थे मांगण वाला, मारो बाप मांगे छे थे बांध लीजो पाग, अरे बामण के जमाना में कहीं मांगणे रो लाज। मारा पिताजी तो ब्राह्मण, मैं तो ब्राह्मण कुल में हां, थे भी ब्राह्मण हो, तो बामणां को हादां को काम तो मांगण को ही है, मांगण में कहीं लाज है? हैं? अठीने नणदल बाई जी आया। ए, मैं की नारायण की नहीं कम थोड़ी है। हैं? नणदल बोली, बाबस थे मती करो रीस, और थारे तो सरीसी दिन में लाऊं, एक दिन में पूरी 20। क्योंकि थारे जेड़ी में 20 ले रहूं मैं। थारे कन है कांई? हैं? जरा नैनी बाई कियो, मारे तो नणदल बाई थे मती ना लड़ो जी, माने तो भावे मारा बाबा जी थे बेरा में जाय पड़ो। मैं की थे भले बेरा पड़ो, मैं मारा बाबा जी कन जाऊं। हैं? हमारा पुत्री तो दौड़ पिता पास में गई, मारे मारा बाबा जी के मोटिया री गई। अब महाराज, नरसी जी कियो तो मोटिया री तो रीस क्यों करे? मोटिया कया सूं बेटा मती करो रीस, ए मोटिया तो ठाकुर जी रा विश्वा बीस। के भगवान ठाकुर जी रा घणा लाड लावे है। अच्छा भगत हुए जका बाने मोटिया करे। इता दिन मने ठा ई कोनी मैं मोटियो हूँ। थारा घणायतां ने तो, मारा घणायतां ने मारी उम्र लाग गई, क्योंकि मने सर्टिफिकेट दे दियो है, मैं मोटियो हूँ। अब महाराज, कि और कोई मोटियो एक दो बार, और नरसी रो मैं तो मोटियो लाख करोड़ बार, क्योंकि मोटियो कया सूं मारो कारज सरे, और हाँ, मोटियो कया सूं मारो कारज सरे, थे तो नैनी बाई जाओ थारे घरे। अब थे चिंता क्यों करो? भगवान घणी कृपालु है मारे ऊपर, क्योंकि देखो तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेघ और परमार्थ के कारण चारों धारी। संत महात्मा ने तो ज्यादा दुख हुए तो दुखी हुए और ने ज्यादा सुख ज्यादा राजी हुए। बाने सिर्फ और सिर्फ भगवान की भक्ति में मतलब हुए। अब नैनी बाई के पिताजी, थाने शर्म नहीं आई ई बात में केवता केवता? थे कम से कम एक बेटी रा बाप हो। माने लजावण आयो पिताजी, माने लजावण आयो। अरे मायरे होवती तो भरती रे मायरो रे। ओ के मायरी रो जायो, ओ के मायरी रो जायो, हे पिताजी, माने लजावण आयो। सभा माई करता रे पूजनी रे। ओ मारो रखता रे मान सवायो, ओ रखता मान सवायो, पिताजी माने राजा बणायो। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय। हे पिताजी, थे माने क्यों लज्जा बणायो? के मायड़ होती तो भरती मायरो, और के मायड़ को जायो, के माय जायो वीर होतो, वो आ बात बोल के तो के मारे कने आज कीं नहीं है। कम से कम एक दो भैंस तो मारी माँ होती या मारो बीरो होतो तो ले आवतो। क्योंकि मारा भाई तो भाई हुआ करे, क्योंकि भायां में भलपण होवे ना, बैरी माने काण और टीटोड़ो समदर माळो जी और परिवार में पाण। क्योंकि संपत्ति में बड़ी विपत्ति आवे नी, तो संपत्ति आगे आवे। संपत्ति पैसा नहीं, एक हो जाएगा, एक टाइम क्या है, संपत्ति एक तो रुपया पैसा नहीं संपत्ति है। भले, क्योंकि देखो, रावण कने कोई संपत्ति कम कोनी, पण बां कने संपत्ति कोनी। संपत्ति ही, लेकिन संपत्ति कोनी, मतलब पैसा घणी है, लेकिन बां कने संपत्ति यानी भायां में एकता कोनी। और भगवान कने संपत्ति कोनी, लेकिन भायां में संपत्ति, इतना रावण जड़ा ने युद्ध में हराया महाराज। संपत्ति को भी फर्क है। अब क्योंकि के मायड़ को जायो, फिर भरी सभा में मने करता ऊजळी, रखता मान सवायो। और मारो मान राखता, और थे मारो पिताजी एड़ा हो के थे मारो मान हटाओ ना। तो महाराज नरसिंह जी भगवान ने क्यो के, नरसिंह जी क्यो के मारा भगवान जरूर आवे। तने ई चीज रो विश्वास कोनी, क्योंकि भगवान भक्तां रे वश में है। और मारा भगवान खुद मने क्यो के मैं थारे मायरो लेर जरूर आऊं। और मैं चाहूं तो मैं खाली भगवान ने एकला ने भेज देवतो, लेकिन थू कहती बेटा कि पिताजी मारा आया कोनी, तो इण वास्ते मैं आयो। तो नैनी बाई के पिताजी भगवान कणा आयो, क्योंकि मायरो तो काल ही भरीजे। अरे थे केवो रे पिताजी साची, ए थारा सांवळ सा कदे आसे। थे तो केवो पिताजी साची, थारा सांवळ सा कदे आसे। हे भाई आस रे आसी आसी, हे भाई आस रे आसी आसी, मारो राधा रुक्मण लासी। हे भाई। अरे वो तो छोड़ी रे यशोदा मासी, सब झुरत रहे ब्रजवासी। बीरणी माई गावे, हरि भाई राज सभा में जावे। तो बोले बाबा जी साची, थारो सांवली सा कद आसी। अरे तो केवो रे बाबा जी साचे, थारो सांवली सा कद आसी। कृष्ण कन्हैया लाल की, बोलिए सांवरिया सेठ की जय हो। के थे केवो बाबा जी साची और थारो सांवळ सेठ है जो कद आसी। केवे थे माने साची बात बताओ और माने राधा रुक्मण सूं मिलाओ। थे केवो पिताजी, ये किसो भगवान आए थारो के? हैं? वो तो द्वारावती को राजा, केवो थे किणरा सारिया काजा, बी कने घणी दया कोनी है। वो छोटी जशोदा मासी, जशोदा बीने कम से कम 12 साल तक पाळ परो मोटो करियो, मारो कानड़ो, कानड़ो, छोड़ परो मथुरा में नी गयो। वो कानो नी आवे। यार, जे अगर आए नी, तो एक काठी इज्जत गिया पछे, इज्जत रा कांकरा होया पछे, कोई मतलब नहीं है। हैं? वो ब्रज नारी पछे नी, कितनी प्रिय राधा रानी जकी ने छोड़ परी मथुरा में गयो, तो राधा रानी ब्रज में बैठी बैठी रोवती रही। वो कानो भगवान पिताजी नी आवे। और केवे, यूं नैनी बाई गावे, हरि मारी राज सभा में जावे। ओ महाराज, भगवान नैनी बाई क्यों? पहले केस खिंचाए के और पछे बढ़ायो चीर। अरे वो आशीर्वाद गवाए के, हरि आखिर जात अहीर। तो भगवान नरसी जी क्यो कि भगवान जरूर आवेला, क्योंकि भगवान द्रौपदी री लाज बचावण वास्ते आया था। जण क्यो वो रहण दे बार बार, क्योंकि पहली केस खिंचाया और पछे बढ़ायो चीर, और आयो लाज गमाए के आखिर जात अहीर। वो लाज गिया पछे आवे तो काई मतलब है? लाज तो हमारी आज जावे, लोग आपां ने ताना मारे, भूंडा लागा जका आपां लागा, बीरे काई फर्क पड़े भगवान के? बीरे मन में कद दया आई, काले तो मायरो भरणो है। तो नरसी जी क्यो 10,000 पल घट्यो और पर घट्यो नहीं 10 गज चीर। अरे उसका बैरी क्या करे जद सहाय करे रघुवीर। दुशासन के हाथां रे मायने, भुजा रे मायने 10,000 हाथियां रो बळ हो। पर महाराज वो द्रौपदी की साड़ी खींची नी, खुद थाकी गयो, पण वो चीर है जो 10 गज कम नहीं हुई महाराज। भगवान की माया बड़ी निराली है। क्योंकि भगवान ने द्रौपदी क्यो कि द्वारिकाधीश थे मारी लाज बचावण आओ। गढ़ गढ़ का वासी भगवान श्री कृष्ण, ये तो केवता तो हाथों हाथ ही हाजिर हो जावता, भगवान ने आवण में देर लागी। अब महाराज नरसी जी क्यो भगवान पर विश्वास राख, हैं? कि जे थारो सांवळ सेठ नहीं आसी, तो वीरज निरालो जासी। कि अगर सांवरा नहीं आए ना, तो लाज मारी कोन जावे। कि सांवरा री खुद री लाज आए, क्योंकि सांवरा रो भरोसो कर लियो। क्योंकि भगवान रो मारे एक सच्चो भरोसो है। और वो नहीं आए ना, भूंडो लागे, मारो एकला रो बोल लागे। क्योंकि क्या करे कि भगत री लाज आवे तो भगवान की लाज घटी जाए। तो जे सांवळ सा नहीं आसी, तो नरसी तो यूं ही गुण गासी। अब देखो, नरसी जी वास्तव में पूरी भक्ति में कोई एक ही सार है कि भाई भगवान आवे या चाहे नहीं आवे, पर मैं नरसी है जो भगवान रो एड़ो भगत हूँ, जो चाहे भगवान नहीं आए ना तो मैं भगवान रा भजन करना नहीं छोड़ूं। एड़ी भक्ति महाराज नरसी जी री। नैनी बाई क्यो पिताजी, आसी तो आ जावसी रे नहीं तर चूकी बात। बाई जाओ भवन को, थे मती गमावो रात। कि बेटा रात खासा होगी है, अब जको थे आपरे घरे जाओ। तो महाराज नरसी जी ने पिताजी, हाँ, नहीं भाई, पिताजी ने केवण लागी, हे पिताजी, थाने आ बात कह दी, शर्म नहीं आई, मैं घरे क्यों जाऊं? थे भूंडा लगन आवता नी तो मैं कम से कम थे मने जई नहीं, जरिमाना दे तो मने जेल दे देवता नी, तो मारा आगे शांति कोनी आवे। यार थाने आवणो नी, जे आए तो मारे भूंडो नी लगावणो, कम से कम एक तो भेष तो ले आवणा है। अरे जाई जदे क्यों नहीं अमल री डाली बाबजी, जाई जदे क्यों नहीं। एक भाई सो पूरो मारे मन री करे। बड़े सारे आगे दीनी बावली चुड़ाए राम जी। की माए राम जी। एक दो कापड़ो तो देती मने लाए। काजल बिना काई अखियां रो तेज राम जी, काजल बिना काई अखियां रो तेज, मायड़ बिना रे काई बाबा जी रो हेज। कूड़े बिना फीको लागे सारो ही कसार राम जी, कूड़े बिना फीको लागे सारो ही कसारे। अरे मायड़ बिना सूनो लागे सगळो परिवारे। मायड़ बिना रे अठे कुण राखे मान राम जी। अरे गिरज बिना रे जैसे रूपो लागे धाने। अरे पूरबले जनम रा कोई प्रगट्या छे पाप राम जी। थारे तो सरीसा माने मिलिया छे बापे। ऐसी ऐसी कड़वी बातां बाप से कही। ऐसा मारा बाबा जी बिना बाप ही नहीं। हो जय जय नारायण हरि, जय जय नारायण हरि। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। नैनी बाई बहुत कड़वी कड़वी बातां हमारे पिताजी ने की कि हे पिताजी, जाई जद दीनी क्यों नहीं थे मने जेर की डली, अमल री कोई डली दे देता, जेर की डली दे देता, तो मैं बठी मर जावती, तो आज मैं ओ दिन कोनी देखणो पड़तो। और के फरसा रे आगे, फरसा किन किया करे? आपां जकी आज तो आपां कांकड़ा में तो लादे, गांव में ढाणियां में तो फरसा आ जाए, आपां जकी फळा लगावां ने हाटका स्पेशल, जकी तारां की लड़ियां बांध करी, लकड़ियों बांध करी, कोई फळा दिखा, ये किया करे। अब तो लोहा रा गेट होगा। तो फरसा रे आगे दीनी क्यों नी बावड़ी छुड़ाए, घर रे गेट मुंडा के बावड़ी छुड़ाए देता, तो छोटी तकी रमती तो खेलती है, बीमारी पड़ जावती मैं। तो मने आज ये दिन कोनी देखणो पड़तो पिताजी। और के भाई कि काजल बिना कांई अखियां रो तेज और मायड़ बिना कांई बूढ़ा बाबा जी रो, कितनी बड़ी बात हुई कि माँ मान नी गई, जरा बूढ़ा पिताजी रो हेज करना तो कोई सार नहीं है। और केवे, गुड़ बिना फीको लागे सगळो ही कसार। कसार में अगर गुड़ नी वे ना, तो वो फीको लागे। और मायड़ बिना सूनो लागे सगळो परिवार। अगर घर में माँ नी वे तो पूरो परिवार, क्योंकि माँ वो माँ ही हुआ करे महाराज। क्योंकि अगर आपणो शरीर पांच तत्वों में पूरो बण्योड़ो है नी, जका में तीन तत्व माँ का होया करे और दो तत्व पिताजी का होया करे। जणा आपणे माँ है जी बत्ती याद आवे। हेटा पड़ा माथा में लागे तो केवां, ओ मावड़ी, ओ बापड़ा को नी केवां। क्योंकि महाराज माँ तो माँ ही होया करे। और मायड़ बिना मारो अठे कुण राखे मान, और गिरद बिना जैसे लागे सगळो लूखो धान। और कि पूर्वले जन्म का प्रगट्या छे पाप, और थारे तो सरीसा माने मिलिया छे बाप। के मारा कोई लारला जन्म में कोई खोरा कर्म करोड़ा हा, पाप करोड़ा हा, और आज थारा जेड़ा पिताजी मने मिलिया है, जका के मारे कने की नहीं है, ये हेजी खाली हाथां आएगा। ऐसी ऐसी कड़वी बातां बाप से कही, और ऐसा मारा बाबा जी मैं बिना बाप ही रही। जे अगर मारी माँ मरी, माँ रही थे मर जावता, तो कम से कम मारा एक दो भैंस जरूर लावती, मने इतना भूंडा नहीं लगावता मने। आ बात की नी, तो नरसिंह जी काळजो ही गयो पूरो। आपरी जन्म दियोड़ी बेटी आज हमारे कितनी कड़वी बात कह दी महाराज। तो नरसिंह जी कियो, अब तो मारी नानी बाई थे जाओ, घरे जाओ, लागे जितरी जिणसां रो कागज लिखाओ। के थे काम करो, मारो सांवरो सेठ जरूर आई, और पहले वालो कागज तो है जको है ही, एक कागज और लिखाए तो कोई चीजां बाकी रह गई है तो, क्योंकि मारो सांवरो जरूर आवेला। के तो मारो सांवरो मायरो बरसी, नहीं तो बिना मायरा ओ कितरा ने करसी। के मारो सांवरो सेठ मायरो भरी, और नहीं तो ई गांव रे मायने, नगर अंजार रे मायने एक ही मायरो नहीं भरी। जणे नैनी बाई कियो, पिताजी, मारे तो धर्म, मारे तो कोई बीरो नहीं है, मारी माँ नहीं है, पर गांव वाला के आडी कीकर देवो? कियो के जे अगर मारो सांवरो मायरो नहीं ले रहा है नी, जणा 16 सूरदास और एक मैं, 17-17 मिल परा गांव री नाडी रे मायने डूबर मर जावां। और जका गांव में 12-12, 17-17 लाशां जावे नी, बे गांव रा मायरा बड़ी भरी जाए। जरा नहीं, मैं विश्वास करो कि भगवान तो जरूर आवेगा। हैं? कि तो मारो सांवरो मायरो भरसी, नहीं तो बिना मायरा ओ कितरा ने करसी। अब नैनी बाई सीधी वो कागज ले परी। रात रे लगभग 11-12 बज गया। और कियो, हगळा ने जगाणे घर में, सासू जी, जेठ जी, देवर जी, कियो काई नींद ने पागल होती बात काई है। कोई नी जगाणे, पण कोई नी जागे, नींद क्यों खराब करे मारी के? के मारे दूसरो, थारा मारा भगवान मायरो ले आई और थे जो कागज लिख दो ये करूं। नैनी बाई रो जेठ कियो, नाच कूद ने मोरियो भरे छे अपणो पेट। अरे ओ काई बरसी मायरो, यूं बोल्यो बाई रो जेठ। कि ओ तो मांगतो फिरे, ओ काई मायरो भरी। नैनी बाई कियो, मारो बीरो आए, मायरो भरणो आता है। जणा नराणा देवर ने जगायो। अब वो कूद दियो। वो कियो, भाभी, तुम मने परेशान मत करो। जणे कियो, देवर जी, थे घणे चोखा हो, घणे थे फूटरा हो। अब वो इतना कूद दिया, थोड़ो हराय दियो, जणा ठीक है। कि फूटरा तो हाई, फूटरी एक आंख है खाली। फूटरा में की कमी है काई? कियो, घणे फूटरा होता है। एक काम करो, थे एक मायरा पत्रिका और लिख दो। बात तो पहले है ही, एक और लिख दो, थाके मन में की रह जाए। हैं? झझक नराणो बोलियो और वचन विरोधी रीस। तुलसी धरसी थाल में और तुलसी विषवावेश। कियो, तुलसी रा चार पत्ता मेल दे मायरा। थाने काई पंचायत है? मायरो लिखे जी बात करत है। हैं? सासू नणद देराणी जेठाणी सब मिल बैठी आय। द्वात कलम कागदिया लिया और लेख लियो बुलाय। कोई नराणो घर में बैठो, एक ही, दूसरो कोई हो नहीं। हमारा अब दूसरी पत्रिका लिखी है। अरे आजा रे खड़सा रा बीरा, आजा रे खड़सा रा बीरा, सूरतिया पीर राम जी, आजा रे खड़सा। दरिया हंसा झूले राम जी। अरे मंदरों पे जवाई सारे सोने हंदो फूले। ये बामण लिख दो, बाणिया लिख दो, लिख दो ले सोनार राम जी। देवी ने संबोली लिख दो, लिख दो जी लोहारे। काजी मोची दर्जी धोबी लखारा सहू। पाड़ोशां रे लिख दे नराणा दोई दो बहू। ले कमरा। जरकस हंदा झूल लिख दो। देराणिया जेठाणिया सारू भाई कुंजी राम जी। अरे छोटोड़ी नणदल के सारू मई चुंदड़ी। और तो बाकी तोरे सारी बरा सारू लावजो पोशाके। मायरा में देवळ लईजो रुपया 1.25 लाखे। नरसी तेरी दीकरी दाण में छोटी। नावण ने पंगोटो लईजो, नावण ने होटी। मायरो तो लिख दो थे बीसी वा बीसी। ए बापड़ा तो रुपया लागे पूरा 20.5। ये कोकियो रे बामण थासू मांगे काशी जी। दायरा तो रुपया लागे पूरा 12.5 जी। भगत वत्सल सब सारी संती काली राम जी। भगत वत्सल प्रभु सारे सब काली। अरे देवी भाई रे माल राखी ठाकुर जी रे लाज, सीताराम जी रे लाज, घनश्याम जी रे लाज, जय जय नारायण हरि। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। मायरो दूसरी पत्रिका लिखी। और के आजा रे फरसा रा बीरा के सूरतिया भील है। सूरतियो भील एक चौकीदार रेवड़ो के थारे लिख दूं दो सोने हंदा तीर, दो होने रा तीर है जका लिख दो। नरों क्यो डोकरी क्यों गिर करे? क्यो के होने रा तीर लिखा नी, तो एक चौकीदार रुपये करवा तो आदमी और राखणो पड़ी, क्योंकि एक ही आदमी हो दो होने रा तीर देख लोग गाबड़ में ठोक ले जी भी कोस करा के। जणे क्यो थू लिखण तो दे, दिखी दागी, बिन कुण दे, मेरे बिन फॉर्मेलिटी खाली लिखो आदमी ना होना है। होने रा तीर तो आपां राख, चिंता मत करो। अब पड़ोसी विनायक रे चाले जितरा चाक, पर एक उपकार लिख दे नरणा 1.25 लाख। कि भाई गांव में जितना प्रजापति का घर है, पर 1.25 लाख है जका चाक दे दीजिए। और क्यो पारस पीपली के जितरा छे पान, और उतरा लिख दे नरणा जरी वाला थान। के पीपली के जितना पान है, बिता जरी वाला थान लिख दे। नरणा के इतना गिणी कोण है? के नरसी जी बैठो बैठो भजन नहीं करे, थोड़ी दूर गिण ले पाना। और के बामण लिख दो, बाणिया लिख दो, लिख दो जी सोनार, और तेली ने तंबोली लिख दो, लिख दो लवार। लवार के, होनार के लगा औजार जका नहीं, होने रा होणा चाहिए। फिर बाणिया के जी भाई है जी भाई होने री। और घांची मोची धोबी दर्जी लखारा सौ, अर पाड़ोसियां लिख दे नरणा दोय तो बहु। बे 35-35 साल रा गळियां फिरता फिरे, रुळता फिरे, बांके दो बींदणियां लिख दीजे। खूब दिन वे कड़ा कम कोनी है। और देराणी जेठाणी सारू भाई कुंजरी और छोटोड़ी नणदल सारू माई चुंदड़ी, जकी ने आपां आज किया करां नेट आळा ओढ़णा। और देराणी, हाँ, बाकी तो नैनी बाई रो सारो सिणगार, दोहित्री लई जे एक होने वाळो हार, दोहित्री वास्ते एक होना रो हार है, वो आवणो चाहिए साहब। तो ठीक है। अब नैनी बाई डाण में छोटी, ए बाजोटियो बैठण वास्ते जी कपड़ा धोण वास्ते, वो बाजोटियो होणो चाहिए होना रो। ए थोड़ी रोडी है जरा, कोई पछीती माथूं कोई पूर उतारणा होवे नी, तो बी माथे के सीढ़ी है जी चाहिए, बा होने री होणी चाहिए। और सारी तो बारात सारू लावजो पोशाक, हगळा माथे एक दिन स्पेशल पोशाक लेणी चाहिए। और दायजा में देवण चाहिए पूरा रुपया 1.25 लाख रुपया। उण टाइम 1.25 लाख रुपया घणा होता, जिण टाइम आज 1600, 400 साल पहले की बात है, 400 साल, 1616 ईस्वी की बात है। तो 400 साल पहले उण टाइम कौड़ी आना के चालता था। और और कियो बामण वास्ते, नाया वास्ते, सगळा वास्ते औजार जका जिता किता ही है ना, सभी चीजां होना री ले आवणी चाहिए। नराणो कियो बात ठीक है। अब कुंकु पत्री ले बेटी बाप के गई, इतरो तो मायरो थाने भरणो है सही। कियो मायरो जो कोई तो है थाने भरणो है। इधर क्या है? अब महाराज, कुंकु पतरी बांच नरसी मगनी बया रे राम जी, कुंकु पतरी बांच नरसी मगनी बया, माने मारा। अरे कुंकु पतरी बांच नरसी मगनी बया, ए ठाकुर जी रा नाम तो ऊपरे गया। अरे देखो मरदा नरसी जी री दशा तो फिरी राम जी। अरे नीचे नाम नरसी जी रो ऊपरे हरि। ऊपर नाम लिखियो जग रो मायरो भरसी। नीचे नाम लिखियो जग रो भजन करसी। भगत वत्सल प्रभु सारे सब काज राम जी।